सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. मनशानो फाटी वसा अशें फर्माण दिवन मनशाक तूं परत्यान मातयेक फाटी व्हरताय. 1000 वर्सां तुजे दृश्टीन येवन गेल्ल्या कालच्या दिसा व रातीच्या एका पारा सारकी. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. तूं मनशाक उदकाच्या लोटा परी व्हरून व्हरताय. ताची जिणी एक सोपण कशी. सकाळच्या आदेसाक जीव जातल्या तणा पोरी दीस उदेताना ते बावून सुकता. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. आमचे दीस मोटवे म्हूण आमकां विसरूंक दिनाका. तेदवा आमच्या काळजांत मेळटली जाणवाय. सर्वेस्पोर बदल तुजें मन केदोळ पोरयान रागार रावताय. तुज्या चाकराची तुका भिरमो दिसू. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. दीस उजवाडताना तुज्या मोगान आमकां बोर. अशें आमचे जिणेच्या एका दिसा आनंद उल्हासान आमी बोरच्या. सर्वेस्पोर आमच्या देवाची दया आमचेर देवू. आमच्या हातांचो सर वावर सुफळ कर. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. सर्वेस्पोरा संततेचे संततेक तूंच आमचो आसरो. Alleluia, alleluia, alleluia. Alleluia, alleluia, alleluia. Alleluia, alleluia, alleluia. Alleluia, alleluia, alleluia. आपूण दुर्बोळी म्हूण जाणा आसा ती बागी. कित्याक सोर्गीचे राज खरेंच तांचे. कित्याक सोर्गीचे राज खरेंच तांचे. Alleluia, alleluia, alleluia. Alleluia, alleluia, alleluia. Alleluia, alleluia.